जय जोहार संगवारी हो। तो आज मोला एक ठो पार्सल रिसीव होए, आप मन ह देख सकत हव, अउ ये है इंस्टाग्राम पेज ज्योतिका कलेक्शन सीजी से रिसीव होए। तो चलो एमा देखथन का हेबे। वैसे तो मोला पता है, तो ये बहुत अच्छा पैकेजिंग में आए, अउ ये मा हेबे सुंदर से गोल्ड के मंगलसूत्र। ये गोल्ड नहीं, 1 ग्राम गोल्ड वाला मंगलसूत्र है। तो देख सकत हो, ये आर्टिफिशियल गोल्ड के मंगलसूत्र है, जेन ह गोल्ड ला भी फेल कर दे। अउ ये चेन के क्वालिटी बहुत अच्छा है संगवारी हो। ये ह 6 महीना, 7 महीना तक बहुत अच्छा तरीका से चलने वाला है। डेली यूज कर सकत हो आप मन ह, और बहुत ज्यादा खूबसूरत है। आप मन ह देख सकत हो, एदे पास से मैं दिखावत हव। तो ये ला आप मन ला खरीदना होही संगवारी हो, तो नीचे दिए हुए नंबर में आप मन ह व्हाट्सअप कर सकत हो, या फिर ज्योतिका कलेक्शन सीजी में जाके आप मन ह डीएम कर सकत हो। दीदी के पास चोकर, रानी हार, नेकलेस, इयररिंग्स, लड़का मन के चैन, ब्रेसलेट, अंगूठी, ये सब चीज दीदी ह रखथे। अउ ओकर करा बहुत जोरदार जोरदार कलेक्शन हेबे संगवारी हो। तो आप मन ला ये खरीदना होही ना, तो आप मन ह जल्दी से जाके व्हाट्सअप करो या फिर डीएम करो। तो ये बहुत ज्यादा अच्छा है, तो दिए हुए नंबर में आप मन ह कांटेक्ट कर लो, अगर आप मन ला ये मंगलसूत्र पसंद आवत होही त। तो ये मंगलसूत्र ला मैं ह पहिन के दिखावत हव। तो देख सकत हो संगवारी हो, ये ह कितना जबरदस्त दिखत हे पहिने के बाद, एकदम गोल्ड ला टक्कर देवत हेबे। जल्दी से ये मंगलसूत्र आप मन ला चाहिए तो बुक कराओ दिए हुए नंबर में। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।